अरे हमें फूसिला के दोसर से तो करेला बाबू चले ए अरे हमें फूसिला के दोसर से तो करेला दोसर से टकरेला हमारा सखी से फागुन में का भेंट करेला हमारा सखी से फागुन में का भेंट करेला हजारों हजार रुपया के पुरस्कार हमरा छतनवार नरेश बाबू जितेंद्र सिंह जी दिले बनी हरि जी बनौले रखे हाँ कहत रही कि ओ हो रंग बिरंग देख के भुलाइल झुराइल चलत रह कैसे अरे कमरून कर चाकर बाटे ओठ बाटे पात काहे तू लगाई बात तो सारा के कमरून का जाकर बाटे उठ बाटे पात सीखे के जैन बाटा दूसरा खेल के काको सब कीर्तन में के तू दे देबो नारे दे दे और का ओजे हो ओजे अरे फेरा तोर बुला के उनकर में टकरेला फेरा तोर बुला के उनकर में टकरेला हमारा सखी से फागुन में का भेंट करेला हमारा सखी से फागुन में का भेंट करेला एक अंतरा और लेला ओकरा बाद खाड़ करो ए अरे डाले के बेचैन बना लाल का पियारा का सपनों में देखा तारा चोली हरियारा ए डाले के बेचैन बना लाल का पियारा का सपनों में देखा तारा चोली हरियारा से कमाई मटिया में करेला सबसे कमाई मटिया में करेला हमारा सखी से फागुन में का भेंट करेला
चला अब ठाठ में हाँ जी कुंवर सिंह वाह ओहो